जय जोहार संगवारी मन, मैं आप मन के छत्तीसगढ़िया अमेरिकन नीरज शर्मा अटलांटा से। आज मैं आप मन ला बताने वाला हूँ कि मोर पानी के बिल कतका आथे अउ यहाँ पानी के का सिस्टम है। त आप मन बिल्कुल वीडियो म अंत तक बने रहिहा, अच्छा अच्छा जानकारी मिलही आप मन ला। अउ जो जो मोर वीडियो ला देखथा हो, अभी तक फॉलो नहीं करे हा फेसबुक म, इंस्टाग्राम म, फॉलो कर ले हा, यूट्यूब म सब्सक्राइब भी कर ले हा। आप मन के मया दुलार इसने बनाए रखिहा। आप मन कमेंट म लिख के मोला बिल्कुल प्रोत्साहन देत रहा, ओकर से मोला बहुत हिम्मत मिलथे। तो मोर पानी के बिल जो है ना, वो करीब 30 डॉलर से लेके 45-50 डॉलर तक आथे, जेहर करीब वही 2800, 2900 रुपया से लेके करीब 4600, 4700, 800 ऐसे तक आथे। अउ इहाँ ला ना, कोई भी घर के ऊपर म ऐसे पानी के टंकी नहीं रहे, जैसे हमर इंडिया म हमन सिंटेक्स लगाथन नहीं, वैसना वाले सिस्टम नहीं रहे, कोई पंप वंप नहीं रहे। इहाँ ला पानी 24 घंटा सीधा इहाँ के काउंटी से आथे, म्यूनिसिपैलिटी जो है ना, उहाँ से सीधा समझ लेवा इहाँ घर म आथे। अउ दूसरा ये रहिथे कि इहाँ ला घर म सेंट्रलाइज हीटिंग सिस्टम भी रहिथे। तो हीटिंग सिस्टम की वजह से का होथे कि पानी 24 घंटा गरम पानी भी आथे। तो एक ठन गरम पानी के टैप रहिथे अउ एक ठन ठंडा पानी के टैप रहिथे। त ओला जैसना उपयोग है, वो हिसाब से इसना यूज़ करथन हमन। त पानियो ह 24 घंटा गरम रहिथे, समझ लेवा, जेला जेला पानी गरम चाहिए। कोई गीजर के ज़रूरत नहीं, कोई दूसरा कोई टूल के ज़रूरत नहीं। अउ ऐसे टाइप से पूरा हमन इंडिया में जैसे पंप ला चालू कर दे, टंकी भर गए है, गिरत है तो पंप ला बंद कर दे, ये सब कोई सिस्टम नहीं रहे इहाँ ला। सब बढ़िया से 24 घंटा इहाँ पानी आत रहिथे। बट वही है कि बिल ला जो है बराबर से पटाए परथे। अगर बिल नहीं पटाहा त पानी के सिस्टम ला काट देथे। अउ बिल भी है एकदम महीना के महीना अपन आथे, महीना के महीना पटा दे तो कोई दिक्कत नहीं है। अउ इहाँ एक आध ठन अउ सिस्टम है, जैसे कि मान लेवा आप मन के घर के कोनो पाइप लीक है अउ ओमा से पानी है ना भागत है, धीरे धीरे भी भागत है तभो, अउ ज़्यादा भागत है तभो काउंटी ल पता चल जाथे कि दे घर म खपत ज़्यादा होवत हे, तो ओमन ना नोटिस भेजथे अउ मैसेज भेज देथे, मोबाइल म मैसेज भेज दिही, ईमेल म भेज दिही कि भाई तोर घर म लगत हे लीक हे, त तहें चेक करवा के। त ऐसे करके मन सब मेंटेन करथे। अउ अगर मान ले कोई भारी नुकसान वाले लीक हे कोनो मेर, त काउंटी ला तहें बला भी सकत हस। अगर घर के अंदर म हे त प्लम्बर ला बला ले, अउ घर के बाहिर म हे त काउंटी वाले मन ला बला ले। त ऐसे करके मन इहाँ मेंटेन करथे। बस शेयर करिहा, लाइक करिहा, अउ अपन इसने मया दुलार बनाए रखिहा। जय छत्तीसगढ़, जय भारत।